सर हॉस्पिटल के अंदर के एगो विजुअल है, दिखावा। Different body language. So, there is a second guy. Yes, sir. ये आदमी जौन जौन जगह पे गइल बा, इमीडिएटली चेक करा। सर, हमके लगा था वो पेट्रोल पंप के सीसीटीवी कैमरा में यह बोलोरे दिखाई देता रहे और नवीन से टकरावे वाला यही में से एगो गाड़ी हो सकेला। यू नो व्हाई? ज्यादा कॉमनली दिखे वाला गाड़ी और ज्यादा कॉमनली दिखे वाला रंग हमेशा सच के छुपावे ले। सर, यही खातिर केहू कुछ तो देख ही होगी। ये कार्ड्स और कविता लिख के किलर हमनी से कुछ तक कहल चाहता। आई थिंक दिस इज समथिंग डीप एंड पर्सनल। ज्यादा भीड़ और शोर शराबा तो ना बा दिव्या। इस सजी मोहन के पिताजी के राघवन ना? हाँ भाई सर। आए सर हुआ बार बार ओकरा बारे में पूछ रहल बानी। ओकरा के तो सब मिलकर मार देले। हमने ओकरे के बारे में पूछताछ करे आइल बानी। अब जब मर गए ओकरा बारे में पूछ के का फायदा मैडम? सजी मोहन के केहू से दुश्मनी ये एकरा बारे में कुछ जानता नहीं आप? अरे एकर याददाश्त कमजोर बा, एकरा से पूछ के का फायदा। ई तो सुबह उठते ही लॉटरी बेचने के नाम पर पिए खातिर निकल जाएला।